आज परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी के सतनाम संदेश अमर वाणी भाटापारा बोरसी ब के प्रस्तुति सुंदरानी वीडियो वर्ल्ड में स्वागत हे। हमर सहयोगी कलाकार भाई अमन अनंत जी बेंजो पर स्वर देवत हे और घुंघरू पर हमर सुर सिंगार के कलाकार बिशन अनंत जी और साथ में संतलाल महिलांगे जी हारमोनियम पर स्वर दे रहे हैं भाई हमर उमा शंकर महिलांग जी और तबला में ताल के साथ मधुर स्वर में बजा रहे हैं हमारे भाई हेमलाल महिलांग जी और हमर सहयोगी कलाकार श्रीमान सुगम अनंत जी, साथ में हमर लहराते हुए संगीत के दुनिया में धमाल मचा रहे हैं राहुल जांगड़े जी और साथ में हमर सहयोगी कलाकार के रूप में हवे धर्मेंद्र देशलहरे। हमर पार्टी के नाम सतनाम संदेश अमृतवाणी, जेन बाबा के विचार हे, बाबा के उपदेश, गुरु बालक दास, गुरु अमरदास, गुरु घासीदास बाबा, ममतामय मिनी माता, स्वर्गीय नकुल देव ढिलही, जयंती के जन्मदाता, ये सब के महापुरुष मन के और गुरु घासीदास बाबा के बताए रस्ता ला, ये सतनाम संदेश अमर वाणी के वीडियो वर्ल्ड में आप मन ला बताए के कोशिश करत हन। छोटे छोटे नन्हे मुन्ने बालक आप मन के चरण में आए हन। किसी प्रकार के हमर मन से त्रुटि होही, ओला अपन बालक जान के आगे बताए के कोशिश करहू। बोल दे परम पूज्य बाबा संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास की, गुरु अमरदास बाबा की, वीर बलिदानी बालक दास गुरु की। आज के कार्यक्रम सुंदरानी वीडियो वर्ल्ड में स्वागत हे। बाबा गुरु घासीदास जी गिरौदपुरी के पावन माटी मा जनम लेके आइस। 18 दिसंबर सन 1756 दिन सोमवार को जनम लेके आइस। माता जी के नाम अमरावती, पिता जी के नाम श्री महंगू दास जी और ओकर धर्म पत्नी रहिस माता सफरा जी। गुरु घासीदास बाबा के चार पुत्र और एक पुत्री। बड़े बेटा का नाम गुरु अमरदास जी, ओकर बड़े पुत्री के नाम माता सहोदरा, वीर बलिदानी गुरु बालक दास जी के नाम ओकर मंझला बेटा और तृतीय पुत्र गुरु अड़गड़िया दास जो जन्म लिस उस समय तक रहिस, सतलोक गमन हो गे। ओकर चौथा पुत्र बाबा गुरु घासीदास जी के आगर दास गुरु, जेकर पीढ़ी आज हमन ला सत्य के पथ पर ले चले बर जगह जगह ज्ञान दर्शन देथे। बोल दे बाबा गुरु घासीदास की जय। संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। वीर बलिदानी गुरु बालक दास बाबा की जय। विरक्त बाबा अमरदास की जय। माता सहोदरा की जय। जय। सफरा माता की जय। जय। अमरावती माता की जय। जय। महंगूदास बाबा की जय। जय। जोड़ा जैतखाम की जय। जय। बोल दे संत समाज गुरुजनों की जय। जय। सुनत हस अमन भाई? हाँ। आज हमन, हाँ, ये बाबा के उपदेश, हाँ, बाबा के संदेश, अच्छा। ओला बताए बर आप स्टूडियो में आए हन। हव जी। तो हमर कार्यक्रम के नाम का हे? का हे? सतनाम अमृतवाणी। अच्छा। सतनाम संदेश। हव। जेन ला यूट्यूब के माध्यम से दूर दराज तक भेजना चाहत हन। हव। तो सर्वप्रथम बाबा गुरु घासीदास जी। हाँ। गिरौदपुरी के धरती में जन्म लीस। अच्छा। कब जन्म लीस? कब? 18 दिसंबर सन 1756 में जन्म लेके आइस हे गा। आइस हे। दुनिया भर के भूले भटके मन के भाग ला आके जगाइस हे गा। बाबा घासीदास। हव। जन्म लेके बाबा बहुत तपस्या करिस। अच्छा। 6 महीने तपस्या करके गिरौदपुरी वापस आके हाँ जी। भंडारपुरी में जाके बसिस। बस गे। फिर बाबा घासीदास के हाँ। ओकर दुलरुआ बेटा जो बालक दास कहिथन, हाँ, हाँ। वो साथ में दोनों बाप बेटा रावटी लगाए बर जाथे रामत घूमे बर। हाँ। तो पहला रावटी कहाँ लगाथे? कहाँ लगाए गुरुजी? आप मन ला बताबो। अच्छा। बाबा घासीदास जी के पहला उपदेश। हाँ। मनखे मनखे एक बरोबर, ये दुनिया में कोई छोटे बड़े नहीं है। नहीं है। ना कोई ऊंचा है, ना कोई छोटा है, ना कोई बड़ा है, ना कोई छोटा है भाई, सब एक समान हवय कहिस हे। अच्छा, अच्छा जी। बाबा घासीदास कहिथे, हो। हे भाई हो, कैसे जी? ये मानव जात के एक ठो जात होथे। अच्छा। मनखे जात होथे। हाँ जी। अउ हमला झगड़ा लड़ाई नहीं होना चाहिए। हाँ। बाबा घासीदास जी के सतनाम अमृत संदेश में ये ला कहत हन हाँ। कि मनखे मनखे एक बरोबर, हाँ। तो मनखे मनखे एक बरोबर कैसे होही? कैसे होही जी? दुनिया भर के संसार के मानव के विचार, हमर विचार, तोर विचार, सबके विचार एक बनही। अच्छा। तब सब एक होही। इही ला बाबा घासीदास कहिस, मनखे मनखे एक बरोबर। एक बरोबर कहे। है ना? हाँ। तो बाबा घासीदास अपन चिन्हा काय दिस? का दिए जी? सतनाम के जैतखाम गड़ाइस। अच्छा गा। सेत के म ध्वजा लहराइस। हो। 4 कोन के चौड़ा। हाँ। अउ 21 हाथ के खंभा। खंभा। 4 हाथ के डंडा, तीन ठो म हुक लगे रहिथे। हाँ। अउ लहर लहर लहराथे सतनामी की झंडा पहचान। झंडा। तो सर्वप्रथम हाँ। बाबा गुरु घासीदास ला वंदना करथन। हाँ। दुनिया कइसे सतगुरु बाबा ला करत हंव प्रणाम। प्रणाम। गुरु घासीदास को वंदना, गुरु अमरदास प्रणाम। प्रणाम। गुरु बालक दास को सुमिरो बाबा, अउ सिद्ध करिहा सब काम। बोले संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की। जय। दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला। दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला करत हम प्रणाम हो। गिरौद वाले गुरु घासीदास बाबा बिगड़ी बना दे सबके काम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा बिगड़ी बना दे सबके काम हो। दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला। दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला करत हम प्रणाम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा बिगड़ी बना दे सबके काम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा बिगड़ी बना दे सबके काम हो। एक चंदा एक सूरज बाबा, ये दुनिया माया जोर हे। ये दुनिया माया जोर हे बाबा, ये दुनिया माया जोर। एक चंदा एक सूरज बाबा, ये दुनिया माया जोर हे। ये दुनिया माया जोर हे बाबा, ये दुनिया माया जोर हे। मोर घासीदास बाबा अइसे गुरु हे, ए दुनिया मा शोर हे। ए दुनिया मा शोर हे बाबा, ए दुनिया मा शोर हे। मोरे घासीदास बाबा अइसे गुरु हे, ए दुनिया मा शोर हे। ए दुनिया मा शोर हे बाबा, ए दुनिया मा शोर। दया धर्म ला जाने हस बाबा। दया धर्म ला जाने हस बाबा, तबे हवय तोरे नाम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला, दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला, करत हंव प्रणाम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम। जय हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। अंधरा के तो नैन बने हस, लंगड़ा के बने तलाठी गा। लंगड़ा के बने तलाठी गा बाबा, लंगड़ा के बने तलाठी गा। अंधरा के तो नैन बने हस, लंगड़ा के बने तलाठी गा। लंगड़ा के बने तलाठी गा बाबा, लंगड़ा बने तलाठी गा। दीन दुखियों के बने सहारा, सबो के बने तैं साथी गा। सबो के बने तैं साथी गा बाबा, सबो के बने तैं साथी गा। दीन दुखियों के करे सहारा, सबो के बने तैं साथी गा। सबो के बने तैं साथी गा बाबा, सबो के बने तैं साथी गा। मानव मानव एक कहैया, मानव मानव एक कहैया, जगत गुरु हे तोरे नाम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला, दुनिया के अइसे सतगुरु बाबा ला, करत हंव प्रणाम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। गिरौद वाले मोर घासीदास बाबा, बिगड़ी बना दे सबके काम हो। बिगड़ी बना दे सबके काम हो, बिगड़ी बना दे सबके काम हो। बिगड़ी बना दे सबके काम हो, बिगड़ी बना दे सबके काम हो। बोल दे संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। जोड़ा जैतखाम की जय। संत समाज हो। हाँ। बाबा घासीदास अच्छा। अपन जीवन में हाँ जी। दुख ला पाल के रखिस। हाँ। और मानव समाज ला सुख दे के काम करिस। सही बात जी। बाबा घासीदास बाल अवस्था में देखिस। हाँ। स्कूल में, मदरसा में जाथे पढ़े बर। अच्छा। स्कूल के गुरुजी कहिथे, "बेटा, तोर का नाम हे?" हाँ। तो बाबा घासीदास कहिथे, "मोर घासी नाम हे।" अच्छा। और तोर पिताजी के का नाम हे बेटा? हाँ। बाबा घासीदास बचपना में कहिथे, कइसे? गुरुजी, मोर पिताजी के नाम श्री महंगू दास नाम हे। हो, हो। वाह बेटा, वाह। हाँ। कितना होनहार बालक, कितना सुंदर बालक है, हाँ। कितना मधुर बोल रहे हैं मेरे बेटे। हाँ जी। ये तो बड़े घराने के लगते हैं। लगता है। वाह मेरे बेटे, तुम तो बहुत अच्छे हो। हाँ। ये बचपने की बात है। अच्छा। तो बोलते हैं गुरुजी, बेटा, तोर बाबूजी ला कल ले आबे स्कूल में, हाँ। तोर दाखिल कर दे हंव, तुम अच्छे बालक हो बेटा, अइसे कहिस। अच्छा। तो बाबा महंगू दास लेके, हाँ। सुबह दिन जाथे, हाँ। पूछथे, गुरुजी, कइसे? नमस्ते, अइसे कहिथे। नमस्ते। बइठव, बइठव, बइठव। हाँ। आपके लइका तो बढ़िया होनहार हे। हाँ। ये महंगू दास नाम हे एकर। तो पूछिस, कइसे हे घासी? हाँ। ये कोन हे बेटा? अच्छा। वो कहिथे, ये मोर पिताजी हरे, हाँ। श्री महंगू दास बाबा हरे, अइसे कहिस। हाँ जी। तो पूछिस, महंगू दास बाबा, हाँ। तोर बेटा तो बड़ा ज्ञानवान लगथे, हाँ। होनहार लगथे, बड़ा, अच्छा। सुंदर लगथे। हाँ। तो एकर दाखिल तो मैं कर देहूँ, हाँ। लेकिन तोर जात का हरे कहिस। अच्छा। तो बाबा घासीदास कहिथे, हाँ। गुरुजी, दुनिया में तो जात एक ठन होथे, हाँ। मनखे जात होथे गुरुजी, अउ तैं कोन से जात पूछत हस कहिथे। हाँ जी, हाँ। गुरुजी कहिथे, हाँ। बेटा, हाँ। तैं अभी बालक अस, नइ जानस। नइ जानस। ये महंगू दास बाबा जानही, बता महंगू, तैं कोन से जात में रहिथस? हाँ। तो बोलथे, वइसे तो हमला सतनामी कहिथे गुरुजी। अच्छा। गुरुजी कहिथे, हाँ। सतनामी के नाम ला सुनिस, ओकर तन बदन में आग ढिला गे। तोर हाथ जोड़ंव ददा, तोर पांव परंव, तुरंत अभी अभी के जा, मोर नौकरी के सवाल हे, मोर इज्जत के सवाल हे कहिथे। अच्छा। बाबा घासीदास ओतका गोठ ला सुन के, हाँ। अतका दुखी होथे, अतका दुखी होथे। हाँ। पिताजी, हाँ। अइसन स्कूल के जगह मा, हाँ। मोला अच्छा रहे जंगल झाड़ी हा। हाँ, हाँ। वापस आगे घर में, वो दिन, अच्छा। तपस्या में लीन होकर के बाबा घासीदास कहिथे, हाँ। आज के बाद तैं स्कूल जाव ना पढ़े ले जाव। हाँ। मैं समझ में आगे दुनिया में का होथे। का होथे? तो जंगल में जाके 6 महीने तपस्या करके बाबा घासीदास जी, हाँ। वापस आके गिरौदपुरी आथे, अच्छा। फिर भंडारपुरी में, ओकर बाद रामत घूमे बर जाथे। तो, हाँ। मोर कथा हे, बाबा गुरु घासीदास जी के रामत कथा करे गे, रामत घूमे ल गे, रावटी प्रथा, हाँ। वही ला बताना हे। अच्छा। बोल दे परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। जय। सुनत हव चमन भाई? आओ भैया। तो बाबा घासीदास कहिथे, कइसे? मनखे मनखे एक जात होथे, हाँ। अउ मनखे में कोई जात नइ होवय। ओकर दो वर्ग होथे, स्त्रीलिंग अउ, हाँ, पुरलिंग। पुरलिंग। है ना? हाँ। तो बाबा घासीदास सतनाम के चिन्हा अपन पहचान बनाइस, सेत खाम गड़ाइस अउ सेत खाम गड़ा के सादा के ध्वजा ला लहराइस। हाँ। तो कइसे लहरावत हे? कइसे? ये सेत खाम ला तैं गड़ाए बाबा, जोड़ा जात खाम ला तैं लाए बाबा। सेत खाम ला तैं गड़ाए बाबा, जोड़ा सेत खाम लहराए बाबा। हे सेत खाम ला तैं हलाए बाबा, जोड़ा जात खाम ला गड़ाए बाबा। सेत खाम ला लहराए बाबा, जोड़ा सेत खाम लहराए बाबा। एक जाने बाबा, एक जाने बाबा, सादा के ध्वजा ला लहराए बाबा। एक जाने बाबा, एक जाने बाबा, सादा के ध्वजा ला लहराए बाबा। जय हो। घपटे अंधियारी ला दूरिहा भगाए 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 हो। ज्ञान अउ शिक्षा के पेड़ लगाए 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 हो। हाँ, पेड़ लगाए बाबा, पेड़ लगाए हो। पेड़ लगाए बाबा, पेड़ लगाए हो। ए, पेड़ लगाए बाबा, पेड़ लगाए हो। हाँ, दूरिहा भगाए बाबा, दूरिहा भगाए। सबला तारे बाबा, सबला तारे बाबा, सादा के ध्वजा ला लहराए बाबा। हाँ, एक जाने बाबा, एक जाने बाबा, सेत के ध्वजा ला लहराए। भटकत रहे मनखे ल रस्ता दिखाए हो। हाँ, भटकत रहे मनखे ल रस्ता दिखाए। हे भटकत रहे मनखे ल रस्ता दिखाए हो। भटकत रहे मनखे ल रस्ता दिखाए। हे गिरे परे मनखे ल ज्ञान बताए हो। गिरे परे मनखे ल ज्ञान बताए। हे गिरे परे मनखे ल ज्ञान बताए हो। गिरे परे मनखे ल ज्ञान बताए। हाँ, ज्ञान बताए बाबा, ज्ञान बताए हो। हाँ, ज्ञान बताए बाबा, ज्ञान बताए। हाँ, ज्ञान बताए बाबा, ज्ञान बताए हो। हाँ, ज्ञान बताए बाबा, ज्ञान बताए। दुख ल हरे बाबा, दुख ल हरे बाबा, सदा के ध्वजा ल लहराए बाबा। हाँ, एक जाने बाबा, एक जाने बाबा, सदा के ध्वजा ल लहराए बाबा। ए सेती खाम ला तैं हलाए बाबा, जोड़ा जात खाम ला गड़ाए बाबा। सेती खाम ला तैं हलाए बाबा, जोड़ा सेती खाम ला गड़ाए बाबा। सेती खाम ला तैं हलाए बाबा, जोड़ा जात खाम ला गड़ाए बाबा। सेती खाम ला तैं हलाए बाबा, जोड़ा सेती खाम ला हलाए बाबा। एक जाने बाबा, एक जाने बाबा, सदा के ध्वजा ला लहराए बाबा। हाँ, एक जाने बाबा, एक जाने बाबा, सदा के ध्वजा ला लहराए बाबा। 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 बोल दे संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। जय। संत समाज की जय। संत समाज। अच्छा। बाबा गुरु घासीदास गिरौदपुरी के धरती में जन्म लेके पूरा छत्तीसगढ़ के परिभ्रमण करत हे। वाह जी वाह, वाह। बाबा घासीदास ज्ञान बोधत हे, संत मन ला बतावत हे। ज्ञान लखाए लगे जी। कहत हे भाई, हौ। ये धरती में तहूँ रहिथस। अच्छा। ये धरती में महूँ रहिथंव। महूँ रहिथंव। ये हवा ला तहूँ लेथस मोर संत भाई। अच्छा, अच्छा। उही हवा ला महूँ लेथंव मोर भाई। महूँ लेथंव जी। अउ उही अन्न ला दाई मन तुहूँ मन खाथव, अउ उही अन्न ला महूँ ह खाथंव। महूँ खाथंव। बाबा घासीदास संत मन ला ज्ञान बोधत हे। अच्छा। कहिथे भाई, दुनिया में एक ठो जात हे, मनखे जात। अच्छा, अच्छा। कोई प्रकार के झगड़ा लड़ाई झन हो भाई हो, मनखे मनखे एक जात हव, एक परिवार हो भाई, मिलजुल करके बढ़िया एक संग में रहो। रहना हे। दुख सुख में साथ दे ल कहिस बाबा घासीदास। अच्छा, अच्छा जी। पड़ोसी ह पड़ोसी में रहि के पड़ोसी के अगर साथ नइ दिस, आहा। तो ओ मनखे के जात नोहय अमन भाई। नोहय, नोहय कहे जी। ओ ह तो दानो मतलब राक्षस जइसे हरे। हौ। काबर? कइसे? कोई परिवार में रह के, कोई गांव में रह के, समाज में रह के, कोई एक दूसरे के मदद नहीं करे तो इंसान का के? सही बात कहिथस। है ना? हौ। एकरे सेती तो बाबा घासीदास जी कमर कस के, मुड़ में पागा बांध के बाबा घासीदास दुलरुआ बेटा गुरु बालक दास रावटी लगाए बर निकले रहिसे। निकले रहिसे जी। तो पहिली कहाँ गिस? कहाँ गए गुरुजी? बाबा घासीदास हौ। बस्तर के चिरई पदर में जाके बाबा हाँ। रावटी लगाथे। रावटी लगाए। अउ रावटी लगा के संत मन ला ज्ञान बोधाथे जी। ज्ञान बताए लगे। आदिवासी हमर भाई मन हाँ, हाँ। असभ्य जिंदगी जियत रहिस, तेला ज्ञान दर्शन दे के सभ्य बनाइस। वाह जी। बोलिस आदिवासी मोर भाई मन, हौ। मोरे जइसे ज्ञानी हरो गा। अच्छा। आप मन काबर अइसे असभ्य हव? हौ। आप मन अन्न खाओ बढ़िया, हाँ, पानी पियो भाई, ये धरती में रहो। रहो। ये धरती तुम्हारे सबके हरे। वाह जी वाह। कपड़ा पहिनो भाई, तन में कपड़ा ढके ला सीखो, हौ। बोले ला सीखो। सही बात। बाबा घासीदास ज्ञान दर्शन देथे। ये दे भाई। बोल दे परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। संत शिरोमणि परम पूज्य बाबा घासीदास। हाँ, हाँ जी। अउ संग में दुलरुआ बेटा गुरु बालक दास बाबा संग में रावटी घुमाथे भाई। घूमे लगे हे जी। तो पहिली रावटी कहाँ लगाथे? कहाँ? चिरई पदर बस्तर में जाके बाबा घासीदास रावटी लगाथे। लगाए हे जी। त का कहाथे? का कहे लगे? बड़े बड़े जंगल हे, शेर, भालू, हाँ। चीता, हाँ। बीहड़ जंगल में जाके बाबा घासीदास हाँ, हाँ। रावटी लगावत हे, रावटी रामत घूमे बर जाथे हाँ। अउ संत मन ला ज्ञान दर्शन कराथे। ज्ञान दर्शन तो बाबा के देख हिम्मत ला, हाँ। छत्तीसगढ़िया आदमी कहाँ कहाँ जाथे ला, है ना? सही बात। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा, तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा, तोरे जबर छाती हे बाबा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। चिरई के बस्तर मा लगाए रावटी गा, चिरई बदर के बस्तर मा लगाए रावटी गा। तोरे जबर छाती हे बाबा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। जय हो। बस्तर कांकेर राजनांदगांव, डोंगरगढ़ मा गए बाबा, डोंगरगढ़ मा गए। बस्तर राजनांदगांव मा बाबा, डोंगरगढ़ मा गए, डोंगरगढ़ मा गए। बस्तर कांकेर राजनांदगांव, डोंगरगढ़ मा गए बाबा, डोंगरगढ़ मा गए गा। बस्तर राजनांदगांव कांकेर गा, डोंगरगांव मा गए गा, डोंगरगढ़ मा गए। सतनाम के रावटी लगा के मनखे ला मनखे बनाए बाबा, मनखे ला मनखे बनाए। सतनाम के रावटी लगा के मनखे ला मनखे बनाए बाबा, मनखे ला मनखे बनाए। ए सतनाम के रावटी लगा के मनखे ला मनखे बताए। राम के रावटी लगा के मनखे ला मनखे बताए। पाना बरस मा रावटी लगाए। पाना बरस मा रावटी लगाए, अंग्रेज बन गे साथी गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। सोना खान के राजा बाबा, तोला देइस हे सम्मान गा। तोला देइस हे सम्मान गा, तोला दे हे सम्मान गा। सोना खान के राजा बुला के, तोला देइस हे सम्मान गा। तोला देइस हे सम्मान गा, तोला देइस हे सम्मान गा। वीर नारायण के जीव ला बचाए, जपे रिहिस सतनाम गा। वीर नारायण के जीव ला बचाए, जपे रिहिस सतनाम गा। वीर नारायण के जीव ला बचाए, जपे रिहिस सतनाम गा। वीर नारायण के जीव ला बचाए, जपे रिहिस सतनाम गा। चंदा सूरज के दिया जलत हे। चंदा सूरज के दिया जलत हे, सतनाम के लगे हे बाती गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। तोरे जबर छाती हे बाबा, तोरे जबर छाती हे गा। तोरे जबर छाती हे गा, तोरे जबर छाती हे गा, तोरे जबर छाती हे गा, तोरे संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। जय। बोल संत समाज की जय। जय। जोड़ा जैतखाम की जय। जय। बाबा घासीदास। हो। बस्तर के चिरई पदर में जाके रावटी लगाथे। अच्छा, अच्छा जी। संत समाज ला ज्ञान बोधाथे, संत भाई मन ला। वाह, बतावत हे भाई हो, हाँ, तुमन मोरे सहिन ज्ञानी पुरुष हरव। अच्छा जी। तुमन कभी भी अपन आप ला कमजोर झन समझियो। झन समझो। तुहर मन में भी दिमाग हे, बुद्धि हे। ओ। आदिवासी समाज ला हमर गुरु घासीदास बाबा जा करके सतनाम के ज्ञान बतावत। बताए लगे। कहिस, ओ। ये दुनिया में भाई कोई छोटे कोई बड़े नहीं होवय। हाँ। और कोई जात के बड़े नहीं होवय। अच्छा। ज्ञान से बड़े कोई चीज नहीं होवय। सही बात। है ना? ओ। मन, वचन और कर्म। अच्छा। ये तीन चीज प्रधान हे। जेकर मन अच्छा हे, कर्म, हाँ, अच्छा हे, और जेकर व्यवहार अच्छा हे भाई, हाँ, ओकर से धनवान दुनिया में कोनो नहीं। कोई नहीं, ये कहे। बाबा घासीदास चिरई पदर बस्तर से रावटी लगा करके ज्ञान दर्शन देते हुए, हाँ। जगदलपुर से रवाना करते हुए कांकेर में आइस। हाँ। और कांकेर में बाबा घासीदास जी रावटी लगा करके मानव समाज ज्ञान दर्शन देथे। ज्ञान दर्शन दिए। ए भारत के धरती ला, हाँ। अंग्रेज के द्वारा गुलामी बना ले रहिथे। बना ले रहे। अंग्रेज शासन जकड़े रहिथे गुलामी में। हाँ। जे समय में ऐसे रहिथे, ऊंचा कोई बोल नहीं सके, कोई देख नहीं सके, हाँ। और कोई घूम नहीं सके। ऐसन गुलाम देश बाबा घासीदास जी, हाँ। अपन रावटी ताने हे, हाँ। रामत घुमात हे, संत समाज ला ज्ञान बोधत हे। ज्ञान दिए। तो बाबा घासीदास कहाँ चले जाथे? कहाँ? राजनांदगांव के पानाबरस में जाके रावटी ताने हे। ताने हे। जहाँ राजवाड़ा रहिस हे अंग्रेज मन के भाई। वाह जी वाह। अंग्रेज मन ह कहिथे, कोई हमर मन के खिलाफ थोड़े बगावत करत हे भाई। अच्छा जी। कोई हमन ला देश में भगाए के कोई रचना तो नहीं रचत हे बाबा ह। कोई ढोंगी पखंडी तो नहीं हे, ऐसे करके अंग्रेज मन विचार लगाइन। सोचे लगे। कटाकट सभा जुरे बाबा घासीदास जी के रात के। हो। अंग्रेज अपन भेष बदल के चुपचाप सुनत हे। सुनत रहे। तो बाबा घासीदास का कहाथे? का कहे जी? हे संत भाई हो, हो। ए दुनिया में जात एक ठन होथे, हाँ। मनखे जात होथे। अच्छा, अच्छा। बाबा घासीदास कहिथे, हाँ। मनखे मनखे एक बरोबर। एक बरोबर। भाई कोई छोटा नहीं, न कोई बड़ा नहीं, कोई ऊंचा नहीं, कोई नीचा नहीं, सब एक समान हव भाई हो। अच्छा, सब एक, अच्छा। परिवार हो, एक अंश हो। हो, हो, हो जैसे जी। तोर माँ तोला अवतारे हे भाई, ओसने मोर माँ मोला जन्म दे हे। हो, हो जी। ओसने संसार ला सब झन ला एक दूसरे ला पैदा करे हे मोर संत भाई हो। अउ कोनो प्रकार के झगड़ा लड़ाई मत होवव। मत होवव। एक थाली में खावव, एक जगह रहव। हो। बाबा घासीदास ज्ञान दर्शन ला दिस ना। अच्छा। एक साहू समाज के मनखे कहिथे, बाबा, हाँ, हाँ, तोर विचार तो बड़ा उत्तम लगथे बाबा। बहुत सुंदर विचार हे बाबा जी। तो बाबा, मैं तोर संग में जाना चाहत हूँ, मोला लेगहव कि नहीं लेगहव? अच्छा। बाबा घासीदास कहिथे, ओ। बेटा, मैं तो जोड़े जोड़े बर तैयार हूँ। हाँ। जतका ही ओतका ले लेगहूँ मोर साथ में, काबर मैं सत्य के संदेश आया हूँ। हाँ, हाँ। और सतनाम के संदेश ला जन जन तक पहुँचावत हूँ। हाँ। बाबा घासीदास अपन बानी वचन ला संत मन ला ज्ञान बतावत हे। बतावत हे। है ना? हाँ। बाबा घासीदास कहिथे, कैसे? ए भाई, ये धरती में आए हन, सब एक बरोबर हवन। हवन। तो बाबा घासीदास कहिथे, कैसे? ये भारत के धरती धर्म के नगरी के क्षेत्र हे। अच्छा, अच्छा। भगवान अउ धर्म, जाति, गुरु सब ला मानथन बढ़िया तरीका के साथ में। हाँ। जो भगवान हमर ये धरती में जन्म लीस, अच्छा जी। गुरु जन्म लीस, बड़े बड़े संत महात्मा पुरुष, ऋषि मुनि महात्मा जन्म लीस। हाँ। अइसन महान देश में हाँ। ये मोला दुख के बात हे कि जाति पाति, अंधविश्वास, रूढ़िवादी, पाखंड म अतका जकड़े हे, तो मनखे ला मनखे नहीं मानत हे। नहीं माना जी। एकरे सेती बाबा घासीदास बहुत दुखी होथे। अच्छा। अउ ओकरे सेती तो रामत घूमत हे, अब करो बेटा मंझला बेटा दुलरवा बेटा बाबा घासीदास संग म दोनों कोई जात हे। हाँ, ओ। बाबा घासीदास के विचार हाँ। जन जन तक फैलत हे। हाँ जी। बाबा घासीदास डोंगरगढ़ गिस, डोंगरगढ़ के बमलाई में जाके देखथे। देखे लगे। वहाँ बलि प्रथा देत रहय। अच्छा। कहिथे, भाई, हाँ। ये तुम बलि प्रथा काबर देवत हव? काबर देवत हव जी? तोर जीव ओकर जीव एक समान हे। हाँ। बराबर भाई, जीव हिंसा मत करो, सबके जीव एक समान हे कहे। एक समान कह दिए। कइसे कहिथस बाबा? अच्छा। हम अपन देवता में बलि देथन, तोला काय अखरत हे भाई? हाँ। तोला काय अनदेखी हे? ए हमर प्रथा हे कहे। बाबा घासीदास कहिथे, कइसे? बेटा जइसे तोर बालक ला तो प्रेम करथस, हाँ, हाँ। वइसने ये भी जीव अपन जाति, अपन बेटा ला प्रेम करथे। प्रेम करथे कहे लगे। जइसे तोर जीव हे बेटा, ओकरो जीव हे, जइसे मोर जीव हे। हाँ, हाँ। सबके जीव एक समान कहिस हे। एक समान ककरो हे। जीव के हिंसा मत करो बेटा हो। हाँ। ये सब एक समान हे। वाह जी वाह। देवी कोई बलि प्रथा नइ लेवय, जीव नइ लेवय। एमन तुमन अपन लिए व्यवस्था के लिए करत हो बेटा, अइसन मत करो, पाप हे, बहुत बड़ा पाप हे। खुद के स्वार्थ के लिए मत करो। बाबा घासीदास जी के विचार अच्छा। अमर हो गे। अमर हे। अउ लोग बाग कहिथे, का कहे? ठीक हे बाबा, हाँ। तोर विचार तो उत्तम लगत हे। हाँ। आज के बाद हम जीव हिंसा नइ करन, नइ करन। बलि प्रथा ला बंद करी डोंगरगढ़ के जो बमलेश्वरी मंदिर में। हाँ। बोल दे परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय, संत समाज की जय। सतनाम गुण गाई के सतनाम को जान। जान। धन्य धन्य सतनाम गुरु, गुरु घासीदास महान। सत्य से धरती खड़े, सत्य से खड़े हे आकाश। सत्य से सृष्टि बने, कह गए गुरु घासीदास। तो बाबा घासीदास कहाथे, कइसे? सुनत हस भाई पंडित पुजारी हो। ए हंसा जे दिन जाही ना, तो दिन तो समझ म आही, ए अच्छा। जीव का होथे तेला। हो। एक दिन हंसा तोर उड़ी जाही जी, एक दिन हंसा तोर उड़ी जाही गा। एक दिन तोर हंसा उड़ी जाही जी, एक दिन तोर हंसा उड़ी जाही। एक दिन हंसा तोर उड़ी जाही जी, एक दिन हंसा तोर उड़ी जाही गा। एक दिन हंसा तोर उड़ी जाही जी, एक दिन हंसा तोर उड़ी जाही ना। इहाँ रहय नहीं गा, इहाँ बसय नहीं जी, एक दिन हंसा तोर उड़ी जाही गा। इहाँ रहय नहीं जी, इहाँ बसय नहीं जी, एक दिन हंसा उड़ जाही ना। हवा के समान, पानी बूंद के समान, पिंजड़ा ला मैना उड़ाही आसमान। हवा के समान, पानी बूंद के समान, पिंजड़ा के मैना उड़ाही आसमान। ए हवा के समान, पानी बूंद के समान, पिंजड़ा ला मैना उड़ाही आसमान। हवा के समान, पानी बूंद के समान, पिंजरा उड़ाही आसमान। उही दिन तन ला भुला के जाबे जी। उही दिन तन ला भुला के जाबे जी, भुला के जाबे ना। इहाँ रहय नहीं जी, इहाँ बसय नहीं जी, एक दिन हंसा तोर उड़ जाही जी। इहाँ रहय नहीं जी, इहाँ बसय नहीं जी, एक दिन हंसा उड़ जाही। माटी के काया भैया माटी मा मिल जाही, माटी मा मिल जाही। माटी के काया भैया माटी मा मिल जाही, माटी मा मिल जाही। ए माटी के काया भैया माटी मा मिल जाही, माटी मा मिल जाही। माटी के काया भैया माटी मा मिल जाही, माटी मा मिल जाही। आगी म जल के पानी म बर जाही, पानी म बर जाही। आगी म जल के पानी म बर जाही, पानी म बर जाही। ए आगी म जल के पानी म बर जाही, पानी म बर जाही। आगी म जल के पानी म बर जाही, पानी म बर जाही। हाँ, पानी म बर जाही भैया, आगी म बर जाही। पानी म बर जाही भैया, आगी म बर जाही। ए आगी म जल जाही भैया, पानी म बर जाही। पानी म बर जाही भैया, आगी म बर जाही। ओह देखय नहीं जी, ओह सुनय नहीं जी, एक दिन हंसा तोर उड़ जाही ना। इहाँ रहय नहीं जी, इहाँ बसय नहीं जी, एक दिन हंसा उड़ जाही ना। ए एक दिन हंसा तोर उड़ जाही गा, एक दिन हंसा तोर उड़ जाही ना। एक दिन हंसा तोर उड़ जाही जी, एक दिन हंसा तोर उड़ जाही ना। एक दिन हंसा तोर उड़ जाही दीदी, एक दिन हंसा तोर उड़ जाही वो। एक दिन हंसा तोर उड़ जाही गा, एक दिन हंसा तोर उड़ जाही ना। हाँ, इहाँ रहय नहीं गा, इहाँ बसय नहीं जी, एक दिन हंसा तोर उड़ जाही जी। हाँ, इहाँ रहय नहीं जी, इहाँ बसय नहीं जी, एक दिन हंसा उड़ जाही ना। हाँ, एक दिन हंसा तोर उड़ जाही गा। एक दिन हंसा उड़ जाही ना। हाँ, एक दिन हंसा उड़ जाही ना। एक दिन हंसा उड़ जाही। बोल दे संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। वीर बलिदानी गुरु बालक दास बाबा की जय। संत शिरोमणि परम पूज्य बाबा घासीदास। अच्छा जी। पाना बरेस में रावटी ताने हे। ताने हे। कहत हे भाई। हाँ, हाँ जी। मनखे के मनखे दुश्मन झन बनाओ। झन बनाओ भाई। एक दूसरे के प्रेम करो और एक दूसरे के साथ देवो। देवो कहे लगे। बाबा घासीदास कहिथे, हाँ। पहली उपदेश, हाँ। सत्य का हरे पहली जानो तब मानो, हाँ। और बिना जाने परखे सत्य के झन मानो कहिस। झन मानो कहे। और दूसर उपदेश का बताए हंव अभी? कैसे? मनखे मनखे एक बरोबर, हाँ। एक संसार के मनखे एक समान हो भाई, हाँ। और कोई प्रकार के झगड़ा लड़ाई मत हो, हाँ। और एक समान रहो, हाँ। और बढ़िया मिलजुल करके काम करो, और दुख सुख में एक दूसरे के साथ दवो। हाँ, हाँ जी। तीसर उपदेश का कहिस? का कहे? पर नारी ला माता समान कहिस बाबा घासीदास जी। अच्छा। और नारी के सदा सम्मान करिहो। हो। नारी हमर नारायणी, नारी हमर देवता ए। हो। नारी हमर घर के चिराग ए, हमर सुहाग ए, हमर संसार के सुंदरता ए। अच्छा, अच्छा जी। नारी के कभी अपमान झन करिहो, बाबा घासीदास कहिस। कहे। अउ का कहात हवन भाई? का कहे भैया? ये नारी दो प्रकार के होथे भाई। अच्छा। एक नारी हाथ के नाड़ी होथे भाई। हाँ, हाँ जी। ये हाथ के नाड़ी जब नहीं रहय, तब देख के बता देथे संत भाई हो, एकर नाड़ी नहीं है भाई, ये खतम हो गे, मर गे, एला शमशान घाट ले चलो। सतलोकी हो गे कहि दिए। सतलोकी हो गे कहिथे। अउ एक नारी घर के नारी हवय, हाँ, हाँ जी। जेकर न रहे सो घर शमशान बन जथे, संत समाज भाई हो। बन जथे कहे भाई। तो बाबा घासीदास हाँ। नारी के सदा सम्मान करिस। सम्मान करे गा। बाबा घासीदास का कहिथे? का कहे जी? नारी ला कभी अबला मत समझहू। झन समझहू कहे लगे। और नारी ला कभी थप्पड़ झन देखाहू। हो। और नारी ला कभी प्रताड़ित झन करिहो। झन करहो। बाबा घासीदास पाना बरेस के हाँ। रावटी में कहिस। का कहे? बहुत बड़ा सभा जुर रहय। अच्छा। तो अंग्रेज मन ला का कहिस, अंग्रेज छुप छुप के सुनत रहय। हाँ जी। बाबा घासीदास हमर बगावत तो नहीं करत हे। हाँ। तो बाबा घासीदास कहिथे, सब एक बरोबर हे मनखे मनखे। हाँ। अंग्रेज तुरंत हाँ। मंच में जाके कहिथे, का कहे? अपन वेशभूषा ला खोल देथे। हाँ। अंग्रेज अपन राजा के भेष में आथे। आथे। वो राजा कोन हरे भाई हमन? कोन हे जी? लॉर्ड कर्नल एंग्रू नाम के जो राजा रहिस, अच्छा। वो लेखक भी हरे। हाँ। 1820 बाबा घासीदास जी के लेख लिखिस, लिखिस। ओकर गाथा लिखिस। हाँ। अउ कहिथे, बाबा, हाँ। तोर चरण में बार बार मोर प्रणाम हे। प्रणाम हे। आप तो मेरे गॉड हो, भगवान हो, मेरे गुरु हो। हाँ। मैं तो आपको ऐसा समझ रहा था कि भारत देश में कोई विद्वान नहीं है, हाँ। कोई पंडित नहीं, कोई ज्ञानी नहीं, कोई साधु महात्मा नहीं है। नहीं है। वाह मेरे बाबा, आहा। ऐसे भोले बाबा तो मैं पहले बार देखा हूँ भारत के धरती में। जय हो, जय हो जो मनखे मनखे एक बतलाते हो। ऐसा बाबा के चरणों में कोट कोट प्रणाम करता हूँ। ये दे जी। अंग्रेज के राजा कहिथे, हो। आज के बाद गुरुदेव, अच्छा। भारत के धरती में कोना कोना अपने रावटी ताने रहना, हाँ। समाज को संदेश देते रहना, देते रहना। आपको कोई रोकेगा नहीं। अच्छा जी। मेरा नाम लेना, तुरंत बिल्लस बना के उसको सर्टिफिकेट दे दिए और गुरु बालक दास को सम्मान भी दिए। हव। है ना? हव, हव। तो का कहिथे बाबा घासीदास तीसरा वाणी? का कही? मनखे मनखे एक बरोबर, हाँ। सत का हरे जानो। हाँ। और तीसरा वाणी कहिस पर नारी माता समान। माता समान कह दिए। नारी ला कभी अबला झन समझिहो मोर संत भाई हो। झन समझहो भाई हो। नारी के कभी अपमान झन करिहो। झन करहु संत भाई हो। तो दो नाड़ी बताए ना, एक ठो हाथ के नाड़ी। अच्छा। ये हाथ के नाड़ी ना रहे से शरीर मुर्दा हो जाथे। हव, हव जी। अउ घर के नारी ना रहे से वो घर ह मुर्दा समान हो जाथे। हो जाथे, कहे लगे भैया जी। इही ले बाबा घासीदास सत्य संदेशा कहिथे। हव। उही रावटी ला मैं सपना साकार करे बर आए हंव। अच्छा। आज स्टूडियो में सुना था संत भाई हो। हाँ। तो बाबा घासीदास कहिथे, का कही? नारी के सम्मान करिहो। हाँ जी। और माता पिता ही दुनिया के भगवान हे। हाँ। माता पिता ले अपन गुरु मानहू, भगवान मानहू, इष्ट मानहू, देव मानहू, अपन माता पिता के कभी अपमान नहीं करिहो। झन करहव कह दिए। तो का कहिथे बाबा घासीदास जी ह? का कहे जी? माता पिता ला बढ़ के, माता पिता ला बढ़ के नहीं हे भगवान। सुनो सुनो गा सियान, सुनो सुनो गा सुजान। माता पिता ला बढ़ के नहीं हे भगवान। सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो ज्ञानवान। माता पिता ला बढ़ के नहीं हे भगवान। ए माता पिता ला बढ़ के नहीं हे भगवान। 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 सुनो सुनो गा सुजान, सुनो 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 गा। दूध के कर्जा ला चुकाना हवय गा। सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान। माता पिता ला बढ़ के नहीं हे भगवान। 9 महीना ला तोला राखे रहिस ओदरा मा। 9 महीना ला तोला राखे रहे ओदरा मा। 9 महीना ला तोला राखे रहिस ओदरा मा। 9 महीना ला तोला राखे रहे ओदरा मा। छाती के गोरस पिए खेले तैं ह कोरा मा। छाती के गोरस पिए खेले तैं ह कोरा मा। छाती के गोरस पिए खेले तैं ह कोरा मा। छाती के गोरस पिए खेले तैं ह कोरा मा। हाँ, खेले भाई कोरा मा, खेले तैं ह कोरा मा। हाँ, खेले तैं ह कोरा मा, खेले तैं ह कोरा मा। हाँ, खेले तैं ह कोरा मा, खेले तैं ह कोरा मा। खेले तैं ह कोरा मा, खेले तैं ह कोरा मा। वही माता पिता ला, वही माता पिता ला नहीं माने भगवान। सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान, दूध के कर्ज चुकाना हे। माता पिता हे भगवान, चरणों में माथ नवाना हे। सुनो सुजान, सुनो सुनो गा सुजान, माता पिता ला बढ़ के नहीं हे भगवान। सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान, माता पिता ला बढ़ के नहीं हे भगवान। पियास सहि के तोला सिरजाए हे। भूख पियास सहि के तोला सिरजाए हे। भूख पियास सहि के तोला बढ़ाए हे। भूख पियास होके तोला बढ़ाए हे। छोटे ला बड़े करके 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 तोला बढ़ाए हे। हाँ, तोला सिरजाए भाई, तोला सिरजाए। हाँ, तोला सिरजाए भाई, तोला सिरजाए। हाँ, तोला बढ़ाए भाई, तोला बढ़ाए। तोला बढ़ाए भाई, तोला बढ़ाए। पढ़ लिख के, पढ़ लिख के तैं बने तैं सुजान। माता पिता ला बढ़ के नइ हे भगवान। सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान। माता पिता ला बढ़ के नइ हे भगवान। सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान। माता पिता ला बढ़ के नइ हे भगवान। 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 सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान। माता पिता ला बढ़ के नइ हे भगवान। हाँ, सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान। माता पिता ला बढ़ के नइ हे भगवान। सुनो सुनो गा सुजान, सुनो सुनो गा सुजान। माता पिता ला बढ़ के नइ हे भगवान। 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 बोल दे जन्म देने वाली माता पिता की जय। जय। संत समाज की जय। जय। गुरु बालक दास बाबा की जय। जय। बाबा घासीदास जी अपन रावटी में कहिस, अच्छा जी। नारी के सदा सम्मान करिहो। हओ। माता पिता आपके भगवान जैसे होथे। सही बात। जेन बालक अपन माता पिता के सेवा नइ करे, अच्छा जी। ओकरो बेटा ह ओला उसने अवइया समय में तकलीफ दिही। तकलीफ दिही कहे लगे। बाबा घासीदास जी के हओ। चौथा विचार काय कहिस? का कहे लगे? मोर संत मन नशा पान झन करिहो। हओ। नशा नस के जाड़ होथे भाई हो। हाँ, हाँ जी। नशा से आदमी दुनिया ला बिखर जथे। बिखर जथे जी। आज देखथन हमन भाई। हाँ भैया। न युवक न युवक लइका मन 30 साल, 35 साल, 40 साल में अपन जान ला गंवावत हे। हाँ, हाँ जी। शराब के नशा में। हाँ। एकर सेती बाबा घासीदास कहिस, का कहे मोर जी? संत समाज, मानव समाज मन, हाँ। नशा पान से दूरिहा रहिहो। दूरिहा रहिहो। कभी नशा पान झन करिहो। झन करहो जी। बाबा घासीदास के विचार ला सुनिस संत समाज मन। वाह जी वाह। जय जयकार करे लगिन। वाह भाई वाह। बाबा घासीदास कहिथे, भाई हो, हाँ, हाँ, संत हो। रूढ़िवादी अंधविश्वास ला झन मानिहा तुमन संत समाज मन। हाँ, हाँ जी। काबर ए रूढ़िवादी अंधविश्वास भारी जीव के काल होथे। काल ए कहे लगे जी। आज पेपर में छप के मिलथे, देखथन, समाचार में पढ़े बर मिलथे। हओ। टोनही कहिके कई झन ला मार डरिस। मार डरिस। ओकर चक्कर, ओकर परिवार के आदमी जेल में चले जात हे। हओ। ये बात ला बाबा घासीदास हाँ। 265 साल के पहिली बताइस। बताए हे। मोर समाज मन, मानव समाज मन कभी अइसन चीज में झन आहव। झन आहव कहे लगे। रूढ़िवादी, अंधविश्वास, पाखंडवाद हो। अउ मूर्ति पूजा अच्छा। झन मानिहव। झन मानव। मूर्ति पूजा के जगह में साक्षात तुंहर दाई ददा ओकर पूजा ला करिहव। करिहव कहे लगे। मानव जीता जागता मानव के पूजा कर लू भाई, आशीर्वाद दिही तोला। हाँ, हाँ जी। है ना? आओ। अउ पथरा के देवता पूजा करे में कुछु नइ मिलय भाई हो। नइ मिलय, नइ मिलय ये बाबा घासीदास हाँ। 265-70 साल के पहिली बताइस। आज देखे बर मिलथे बाबा घासीदास काय कहिथे? का कहे? बाबा घासीदास चार बंदर बताइस। कइसे? चार बंदर बताइस। हाँ। पहला कहिस, आँख ल बंद करे हे। हाँ। बुरा मत देखो। अच्छा। मुंह में हाथ रख के कहिथे। हाँ। बुरा मत कहो। मत कहो। अउ कान में ठेठा डाल के कहिथे, बुरा मत सुनो। मत सुनो। अउ चौथा बंदर कहिथे, हाँ। बुरा मत सोचो। अच्छा। जेन ला भारत के राष्ट्रपिता हाँ। महात्मा गांधी जी हाँ। तीन बंदर ला अपनाइस। अच्छा। बाबा गुरु घासीदास जी के। वाह जी। बुरा मत देखो। हाँ। बुरा मत सुनो, बुरा मत कहो। मत कहो। ये काकर उपदेश? बाबा गुरु घासीदास जी के उपदेश। वाह जी वाह। जेला लार्ड कर्नल एंग्लो नाम के लेखक द्वारा 1820 में लिखे रिहिस अमन भाई। वाह जी वाह। लंदन के किताब में एमा पढ़ के एमन राष्ट्रपिता बन गे। वाह जी वाह, वाह। बाबा गुरु घासीदास के विचार सत्य, अहिंसा, प्रेम, भाईचारा ला लेके चलिस। हव, हव जी। वो पाठ ला पढ़ के महात्मा गांधी देश के राष्ट्रपिता बनिस, संत भाई हो। बनिस जी। अउ छुआछूत, जाति पात के भेदभाव ला पढ़ के बाबा साहब अम्बेडकर ह संविधान निर्माता बन गे। बन गे, बन गे जी। बाबा गुरु घासीदास कहिस, हव। पढ़व लिखव, शिक्षा ज्ञान अर्जन करव, मोर संत समाज मन। हाँ। ज्ञानी ध्यानी बनव अउ मस्त रहव। वाह जी वाह। बाबा साहब अम्बेडकर भी कहिस, कइसे गा? पढ़व लिखव, शिक्षित बनव, संघर्ष करव मोर समाज मन। अच्छा है ना? जी। सूट बूट से रहे ल कहिस। हव। आज जो पहिरे हन त ओकरे मन के देन हे। अच्छा। बाबा घासीदास जी के देन, हव, हव। गुरु बालक दास बाबा के देन, देन। अउ बाबा साहब अम्बेडकर के देन हे। देन जी। है ना? हव। एकरे ते एक पंथी गीत बाबा के कहाथे। का बाबा कहे? का का दिस? कइसे? जनेऊ कंठी पहिराइस संत मन ला। हाँ, हाँ। चंदन तिलक लगाइस, सत के डहर म रेंगाय बर सिखाइस। सिखाइस। कई जाति, कई धर्म, कई समाज के मनखे मन सतनामी बनिन। ओ। बाबा घासीदास जी के मार्ग में चलिन। अच्छा। सात रावटी लगाइस। अच्छा जी। चौथा रावटी डोंगरगढ़। हाँ। पांचवा रावटी गंडई। वाह जी। खैरागढ़। हाँ। अउ छठवां रावटी भोरमदेव। अउ सातवां रावटी दलहा पहाड़ में लगाइस। लगाए हे। दलहा पहाड़ में रावटी लगा के रतिदास बाबा ला ज्ञान दर्शन दिस। वाह जी। अउ रतिदास बाबा ह पंडित बन के ज्ञान दर्शन दे के चौका के निर्माण करिस। कर दिए जी। आज ओकर चौका आरती पूरा भारतवर्ष के धरती में चलत हे। वाह जी वाह, वाह। ये बात ला हम अपन सत के संदेशिया गुरु घासीदास बाबा के सतनाम संदेश अमृतवाणी ला बतावत हन। वाह भाई वाह। बोल दे संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय। तोरे पंथी भजन ला बाबा, तोरे पंथी भजन ला बाबा, तोरे पंथी भजन ला गा, तोरे पंथी भजन ला बाबा, मैं गा के बतावत हँव। ला बाबा, मैं गा के बतावत हँव। तोरे पंथी भजन ला बाबा, तोरे पंथी भजन ला बाबा, मैं गा के सुनावत हँव। तोरे सत उपदेश ला बाबा, जा जा के बतावत हँव। तोरे सत उपदेश ला बाबा, जा जा के बतावत हँव। तोरे सत नारी ला सम्मान करे, माता ओला जाने बाबा। माता ओला जाने बाबा, माता ओला जाने बाबा। नारी के सम्मान करे, माता ओला जाने बाबा। माता ओला जाने बाबा, माता ओला जाने बाबा। जैसे आपके बेटी बेटा है, वैसे सबला जाने बाबा। वैसने सबला जाने बाबा, वैसने सबला जाने बाबा। जैसे आपके बेटी बेटा है, वैसे सबला माने बाबा। वैसने सबला माने बाबा, वैसने सबला माने बाबा। तोरे बोली बचन हा बाबा। तोरे बोली बचन ला बाबा, मैं गा के बतावत हँव। तोरे सत उपदेश ला बाबा, जा जा के बतावत हँव। तोरे सत उपदेश करिहौं, बाबा मोरे बताए हे। जीव हिंसा ला कभू झन करिहौं, बाबा मोरे बताए। जीव हिंसा ला कभू झन करिहौं, बाबा मोरे चेताए। जीव हिंसा ला कभू झन करिहौं, बाबा मोरे बताए। तोरे आतम ज्ञान ला बाबा। तोरे आतम ज्ञान ला बाबा, मैं काके बतावत हौं। तोरे सतुपदेश ला बाबा, जा जाके सुनावत हौं। तोरे सतुपदेश ला बाबा, जा जाके सुनावत हौं। तोरे पंथी भजन ला बाबा। तोरे पंथी भजन ला बाबा, मैं गाके सुनावत हौं। तोरे सतुपदेश ला बाबा, जा जाके बतावत हौं। तोरे सतुपदेश ला बाबा, जा जाके बतावत हौं, जा जाके बतावत हौं, जा जाके बतावत हौं, जा जाके सुनावत हौं, जा जाके बतावत हौं, जा जाके बतावत हौं। बोल दे संत शिरोमणि परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय।